लिखा बबुआ कलमिए में जानबा। इहे पढ़ैया अम्बेडकर जी कैले, घरे घरे शिक्षा के अलग जगैले। की है पढ़ैया अम्बेडकर जी कैले, घरे घरे शिक्षा के अलग जगैले। पढ़ी लिखी राज दिहले देख संविधान बा, पढ़ी लिखी राज दिहले देख संविधान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जानबा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जानबा। कहे विवेकानंद ज्योतिबा फूले, लइकन के पढ़े बद भेजे स्कूले। कि कहे विवेकानंद ज्योतिबा फूले, लइकन के पढ़े बद भेजे स्कूले। पढ़ला के समाज में अलग पहचान बा, पढ़ला के समाज में अलग पहचान बा। पढ़ लिख बबुआ कलमिए में जानबा, पढ़ लिख बबुआ कलमिए में जानबा।